दोनों बहनी एकदम छांटत हे, कौन सा साड़ी लेना है, कौन सा नहीं। यहाँ देख ही सकत हो आप मन ह संगवारी हो, पूरा साड़ी साड़ी जो है आप मन ला दिखाई देत होही। और ये पूरा साड़ी खदान में आया है दोनों बहनी ह, घूम घूम के देखत हे कौन सा लेना है, कौन सा नहीं, पसंदे नहीं आत हे। अब मैं देखत हूँ आधा घंटा से ये मन ला, का ठन ला तो पसंद करतिस तो घर जातेन अइसे करके, लेकिन ये मन ला पसंदे नहीं आते। देख ही सकत हो दोनों बहनी के छटई देखो। अजमेरा फैशन सूरत गुजरात में आए हे मन ह, और मन पसंदीदा पसंद आही तभे तो लेबो संगवारी हो। पसंद के अपन निकालत हे, देखत हे, लेकिन फाइनल पसंद नहीं आए अभी तक से। और ये अजमेरा फैशन में आए हन हमन ह। अब कैटलॉग देखो एकर आप मन ह, ये इस तरह से सब हर एक बंच में आप मन ला देखे बर मिलही। तो देखना बस है कि लेना भी है? लेना है तभे देखत हन। अच्छा, तो कोई पसंद कैसे नहीं आत है इतना देर में? आत हे, लेकिन रेट ज़्यादा लग जावत ना, तेकर सेती छोड़ देवत हन। अच्छा, रेट ज़्यादा है? कत्तेक ज़्यादा है? 1000 है, एक ठो देवन नहीं कहत हे, पूरा आठ पीस ला ले लगही तो ज़्यादा पड़ जाही हमन ला। अच्छा, एक पीस नहीं मिले यहाँ? नहीं मिले। आठ पीस लेहू तब जो है दिही। आठ पीस या छः पीस। तो कौन सा वाला पीस लेना पसंद करो, छः कि आठ? छः वाला। छः वाला। छः? सिक्स। सिक्स? अच्छा, छः वाला लेबो कहात भाई। तब देखो, देखो, यहाँ तो बहुत अकन साड़ी है, कोई ना कोई तो पसंद आ ही चाहिए। अब आधा घंटा के जगह में 2 घंटा, 3 घंटा लगे, लेकिन लेके ही जाहू, मोला तो पता है। देखो, देखो, खोल के दिखाओ, संगवारी मन ला दिखाओ, एक आध ठन मोर मितानिन के। हाँ, ये भी तो अच्छा लगत हे, मस्त लगत हे। ए संगवारी हो, कैसे लगत हे? नरम कपड़ा वाले हरे, घर में पहिने के लायक हे। मोर में जमही कि नहीं, पूछ। मोर में जमही कि नहीं संगवारी हो, बताओ कमेंट करके। नहीं जमे, मत करो, अच्छा दिखत हे। कितना भैया? अतना कलर के मतलब हे, और पहने के बाद कुछ ऐसे दिखाई दिही। देख, इसे देख। आठ, आठ, वाह, गजब, मस्त लगही। कपड़ा भी अच्छा है, सॉफ्ट है। पीछे भी दिखा, पीछे तरफ के एक कैटलॉग दिखा। वाह, त ते कौन सा कलर पहनना पसंद करबे? ते कदे में अच्छा दिखबे, बता संगवारी मन ला। कौन सा वाला तोर में ज़्यादा जची? बताओ योगिता, मनीषा। बताओ योगिता। ये अच्छा लगा था। यस, ये? मेरा भी वही पसंद है। तो ये वाले में रखो। हाँ। तो बाकी ल बांट दूँ। कौन कौन ला बांटबे? सबो झन ला बांटूँ ना, घर के इंसान। गिफ्ट करबे? बांट, गिफ्ट करहूँ। गिफ्ट बोला जाता है उसको। गिफ्ट करहूँ, बांटो नहीं, गिफ्ट करहूँ। गिफ्ट करे बर लेथों, अब अकेला अतेक सारा साड़ी थोड़ा ना पहन सकूँ। हाँ, अच्छा जी। हाँ, एक टाइप में थोड़ा अलग अलग टाइप के साड़ी पहनबे तो अच्छा लगथे संगवारी हो। ठीक ठीक। यहाँ देख ही सकत हो आप मन, बहुत सारा साड़ी है और साड़ी के अलावा बहुत अउ लहंगा है, कुर्ती है, किड्स वेयर, मेंस वेयर, हर प्रकार के अजमेरा फैशन में हमन आ हन। और ये दे, अब पसंद करत हे मन ह, देखो फाइनल कौन सा ला लेथे ते। साड़ी च ले बर आहो सूरज जी? हाँ। अरे बाप रे, छत्तीसगढ़ में नहीं मिलिस हे। आए हन संगवारी हो, कुछ चिन्हा नहीं लेगबो, सूरत आए हन अतेक बड़ मार्केट, त चिन्हा भी लेगना जरूरी है। अब आप मन कहते रहो सूरत के कपड़ा मार्केट दिखाओ, कपड़ा मार्केट, तो ये दे आ हे, अब लेवत हे तो दिखात हे, है नहीं मनीषा? सही बोलत हव नहीं जी? ते कुछ नहीं बोलत हस योगिता, तोला नहीं बोलत कि फिर वो योगिता थक गए बोल बोल के। मैं साड़ी देख देख के एकदम चकरा गे दिमाग। हाँ, कंझटा गे हो। नहीं, फिर भी बोले ल पड़ही, फिर काबर कि ते वीडियो में नहीं बोलबे ना, संगवारी मन बोलही। गर्मी अब्बड़ लागत है। ठीक है, एसी काम नहीं करत है। हाँ, ये कितना वाला है? 495 वाला है। 495 वाला कहाथे। तो वो तरफ शूटिंग चलत हे यूट्यूब के लिए, अजमेरा फैशन। एक और में अच्छा लगही, लेकिन जो बाकी मन पहिनही या अम्मा मन ला देबे, माँ मन ला देबे, तेकर मन में उतना अच्छा नहीं लगे। है ना? ठीक है, जो सबके में अच्छा लगे वैसे टाइप के लो भाई, है नहीं? चलो फिर देखो, देखते रहो अभी। बहुत सारा वो तरफ भी है पूरा। एकदम अच्छा मिल जाए, सस्ता मिल जाए, तब अच्छा लगे। अच्छा भी रहिथे, सस्ता भी रहिथे, तब ले मजा आ जाथे संगवारी। हाँ, कम में बम कथे का वैसने ला। डायलॉग मारे बर तो आगू हे, भले कैमरा पाछू हे। अरे वाह, क्या बात है, डायलॉग तो तुही मार देस। मारे लागथे। ठीक है, छांटो भाई छांटो। कोई ल पसंद कैसे नहीं आथे, मोर समझ नहीं आथे। अब्बड़ अकन देखा ना, तेखर सेती तुमन है ना, हाँ, बइहा जाथे। बइहा गे। हो गे ना, तेकर नाम से समझ नहीं आ संगवारी। ते खदान में आहस ना, तेखर सेती हे। साड़ी देखे में बड़ा मजा आथे। अच्छा जी, साड़ी देखे में मजा आथे एला। वाह। देख, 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 अभी तोर पास फुल समय है, अभी ट्रेन भी बहुत लेट है। वही चीज में देखो, तुमन दूसर दूसर जगह नहीं जाओ। चलो, उसी बार देखते हैं। वही डाहन ला देखे रहे हो अभी। चल, पसंद कर भाई, कतेक देर में तो हम। उसी बार जाते हैं, चल। अभी देखे रहते न, अभी वो में देखे रहते न, का होइस? मोला अच्छा लगथे, वो देख। ये दे, ये दे। ये तो अच्छा लगत रहिस रे। नहीं सुने हमर लगा। एखर नखरा बहुत है, का बताऊं मैं संगवारी हो। अपनेच मन के करथे, मन की मनीषा। मन के मनीषा कहा तो ओखर बहनी। हाँ, इसी कितने मनीषा, मन की मनीषा। हाँ, ए दे, बड़े से आईना लगे है। शूटिंग मैं ही करत हूँ, का करूँ संगवारी हो। मैं तो कैमरामैन के भूमिका निभात हूँ। मैं तो पसीना पसीना हो गई हूँ। ये तरफ आ गया अब। देखो साड़ी, देखो संगवारी हो। चलत हे एखर मन के छटाई अभी भी। ए डाहन के कम रेट वाला हरे, ओ डाहन के ज़्यादा रेट वाला है। मोला लगथे तोला पसंद नहीं आए भाई, कहते हैं बस देखबे बस। आवथे पसंद, जमाथे, जमाथे, देख नहीं दूसर तनी टेक भाई, बड़ देर हो गया। लेकिन मैं एला गिफ्ट करूँ ना, त एला गिफ्ट नहीं करूँ, एला फेक वाले। एला साड़ी बस ले गिफ्ट करूँ, एला। ये दे, कैसी औरत है। का कहिसे, का कहिसे, एक बार अउ बोल संगवारी मन ला। साड़ी ला दूहूँ, अबे पैकिंग ला मैं रख लूँ, अपन साड़ी रखूँ किसे? अच्छा जी, खुल्ला देबे? खुल्ला दूहूँ कहते। पसंद आ गया, मतलब ये झिल्ली पैकिंग है, हाँ। ठीक है। बढ़िया बढ़िया साड़ी है संगवारी हो। तो योगिता ला नहीं देवा साड़ी? हमला देते नहीं है, कुछ नहीं। कुछ नहीं देथस योगिता बर, कुछ नहीं लेथस मनीषा। कुछ नहीं लेवत है। चुप हो गए, देख मोर बारी आइस त। ले ले ना भाई, तोला जो पसंद है तेला ले। हम मना थोड़ी ना। साड़ी पहना के पहले हमला भी ले। तो का होही, तोर शादी होही छे 2-4 साल में। हाँ, तो पहले से ले रख दे। अभी ले ले करके रही। हाँ। मैं भी एक आठ ठो ले ले रहे ना वैसे। ले दे। धीरे धीरे राज खोलत जाथे। हाँ। ऐसने योगिता बर घला लेके रखो भाई। योगिता बर भी लेके रख लेता। इसमें 233 के है, इनका स्पेशल दिख रही हूँ, इसने करे हैं। हाँ, हाँ, चल ते ले, मजा ले। और मजा आथे त। अब कब आ रहे जैसने खदान में? नहीं आए। फैक्ट्री। पहली बार आए हो खदान में। नहीं भाई, नहीं लेबो। देखो, देखो। यही से बड़े बड़े दुकान मन में, मॉल मन में, शोरूम मन में जाथे संगवारी हो, देश के अलग अलग हिस्सा में। और हमू मन आहने दे। अजमेरा फैशन आप मन ला दिखात हन हमर चैनल के माध्यम से। पीला पीला साड़ी है। ठीक है, त एकाध ठन ला फाइनल करही मन हा कि नहीं, त देखथन अउ आप मन ला फिर बताबो कोई लिही तेन ला। ठीक है संगवारी हो, बने रहो हमर ये वीडियो में। भैया बतात इसे दो ठन साड़ी बचे रहिस, में के आप रखो त रख सकत हो इसे के, दो में से एक ठन ले पसंद करत हे। एदे एला लुहूँ कहात रहिसे, दिखा तो। पूरा बने से दिखा दे तो संगवारी मन ला। कैटलॉग ला अच्छा से दिखा। ये जो संगवारी हो, बड़े बढ़िया से दिखा दे। ये पहिने के बाद अइसने दिखी मनीषा। दिखा, अइसने कर तो संगवारी हो, आप मन ला दिखात हे अब साड़ी ला। अच्छा लगत मोला तो, आप मन ला कइसे लगत कमेंट करके जरूर बताहू, ठीक है। अउ देखथन, गरमा गे हे योगिता हा। हाँ, गर्मी लागत अब्बड़। एखर खरीदारी से योगिता गरमा गे हे। और ये हम ले दे के एक ठन ला पसंद करिस हे दे। हाँ। यही लुहूँ कहात हे फिलहाल। लगत संगवारी हो साड़ी ला। सिंगल पीस में एला लेथे, बाकी और जो है बंच वाला वो लेही। सेट में जो आठ है पीस वाला है, तेनो भी लेही, एक ठन सेलेक्ट करे है। छः या आठ पीस है जो भी है, पता नहीं, मोर कंफर्म नहीं है, देखथन फिर। ठीक है, एला तो अभी लुहूँ कहात हे, अउ कौन सा लेही तेला आप मन ला दिखाबो। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ है। पसंद करत हस त ले, पैसा धरे होबे त। हाँ, देख ले अब। पैसा मैं नहीं धरे हूँ, मोर पति दी। हम नहीं जानन, हमर तन पैसा नहीं। देबे कि नहीं बता। हमर तन नहीं है पैसा। आठ पीस के। तो फाइनली कौन कौन सा लेथस संगवारी मन ला बता चल। ये वाले ला। उठा के दिखा, उठा सकबे कि नहीं? हाँ, अउ दिखा। अउ एक पीस, तो नौ ठो साड़ी लेवत हे फाइनली। और बिल पे करथन हमन हा, अउ जाबो, बहुत देर हो गया हमन ला यहाँ आए, अजमेरा फैशन, सूरत, गुजरात राज्य। ठीक है, तो मिलथन अउ नवा वीडियो में। ठीक है संगवारी हो।